नमस्कार, जय जोहार, मैं हूं अनुज शर्मा। आप मन देखत हो मोर मितान, एक ऐसे चैनल जिनमा छत्तीसगढ़ी सिनेमा से जुड़े सब प्रकार के खबर, इंटरव्यू, अलग-अलग कार्यक्रम आथे। तो ये चैनल ला देखत रहो, ताकि आपके पास छत्तीसगढ़ी फिल्म से जुड़े हर अपडेट रहे। तो एला सब्सक्राइब करो, एकर बेल आइकन ला दबाओ और देखत रहो मोर मितान। आप मन बताहू, हमार जो ये आप मन के असली नाम ला तो लोगन मन बहुत कम जानथे। ढोलढोल के नाम से आप प्रचलित हो, पूरा छत्तीसगढ़ में गांव-गांव में जाने जाथे आप मन ह। तो ढोलढोल के जो कला यात्रा के जो शुरुआत हे, कैसे होइस हे? भाई के रामू यादव के देन हे। जी। मोर नाम ला खास करके कोई नाटक रहिस हे, जी। मोर नाम ला वही ह लिख दिस ढोलढोल। अच्छा। हाँ, तो वो कैसेट थोड़ा हिट हो गया, वैसे ऐसे चलत चलत दो तीन ठन ऐसे नाटक में ढोलढोले के पात्र करत गयो। वही में तो नाम है, ढोलढोल के नाम से आदमी ज्यादा जानथे, जी। नाम से बहुत कम जानथे। जी, जी। मंचीय प्रस्तुति दे बर भी आप मन लगातार गांव-गांव में गए हो। जी हाँ। कैसे लगथे आप मन ला जो गांव-गांव में प्रस्तुति देना और नाटक में काम करना, कैमरा के बीच में काम करना? सबसे बढ़िया तो कैमरा के बीच में काम करना ही ठीक लगथे, बहुत कंझट लगथे प्रस्तुति में। जी, जी। कई एक समस्या से चले लगथे, बहुत परेशानी लगथे। तो एकर से सहूलियत हमन ला ये सब नाटक फाटक करथन ना, जो सीडी फीडी पिक्चर विक्चर में बहुत सहूलियत होथे, बहुत तकलीफ होथे मंची प्रोग्राम दे में। जी, रात रात भर जगना। रात रात भर जगना है, बाहर से वो लड़की नहीं आए तो ओकर बर गाड़ी दौड़ाना है, लंबा सफर के रास्ता है तो मोटर गाड़ी के सवाल है तो कोई गाड़ी से बिगड़ गए, कई प्रकार के घटना होथे, कई प्रकार के ऐसे लाइव संघर्ष से लड़ना पड़े। डायरेक्टर। हाँ। जी। तो आप मन के ये जो, आप मन ला जो एक कला के जो ये आप मन अभिनय करत हो, तो का परिवार में भी आप मन के कोई रिहिस हे कलाकार कि आप मन पहली हरो? ऐसे तो अपन परिवार में तो करीब 100 से ओवर फैमिली है, इनमें से कोई आदमी कलाकारी में नहीं है। जी, जी। अचानक दोस्त यार के संबंध में तो वही गड़वा बात जस बताए आप मन स्टार्ट करें ना, वहीं से धीरे धीरे रुचि बढ़त बढ़त गिस हे। तो अभी तक छिटपुट चलते रहिथन, अभी कार्यक्रम में चलथन अपन मन। जी। अभी मोर मयारू के नाम से संस्था शायद मैं चलात हूँ अभी। जी, जी। कार्यक्रम जी। पढ़ाई लिखाई आप मन के? बस 12वीं तक करे हूँ। जी, ओकर बाद? वो समय के, ओकर बाद में फिर बंद कर देंव। जी। हाँ। अउ आप मन के अभी अतना के साल, मतलब आप मन ला लगभग हो गिस होही ये क्षेत्र में? कलाकारी के? जी, जी। ये तो मिनिमम करीब कलाकारी क्षेत्र में, खैर लोक कला मंच में तो अपन यादव इस 92 में ही ओपनिंग करें। जी। बाकी तो ये करीब छोटे छोटे रहेन, करीब 10-15 साल के, त अपन मन ह गड़वा बाजे, टिमिक टामक, टीना टप्पर, सुपा बाहरी ल धर के बजाना स्टार्ट कर दे रहेन। जी। वैसे धीरे धीरे, धीरे धीरे आगे बढ़े हम। बचपन से कहे जाथे एक रुचि रहिस आप मन के। हाँ। जी।